राम राम जी दोस्तों, कैसे हैं आप लोग। उम्मीद है जहाँ भी होंगे मस्त होंगे, भले चंगे होंगे। आज मैं आप लोगों को एक बहुत ही खूबसूरत हवन गीत सुनाने जा रही हूँ। अगर आपको ये गीत अच्छी लगी तो प्लीज़ लाइक जरूर करिएगा। उगते सूरज वाया जोर भैले हो, उगते सूरज वाया जोर भैले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भैले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भैले हो। कथा के वचन सुनी राम जी अइले, कथा के वचन सुनी राम जी अइले, राम जी अइले संग लक्ष्मण के ले अइले, राम जी अइले संग लक्ष्मण के ले अइले, सीता के बोलावे में आजोर भइले हो, सीता के बोलावे में आजोर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो। कथा के वचन सुनी कृष्ण जी अइले, कथा के वचन सुनी कृष्ण जी अइले, कृष्ण जी अइले संग दाऊ के ले अइले, कृष्ण जी अइले संग दाऊ के ले अइले, राधा के बोलावे में आजोर भइले हो, राधा के बोलावे में आजोर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो। कथा के वचन सुनी ब्रह्मा जी अइले, कथा के वचन सुनी ब्रह्मा जी अइले, ब्रह्मा जी अइले संग विष्णु के ले अइले, ब्रह्मा जी अइले संग विष्णु के ले अइले, लक्ष्मी के बोलावे में आजोर भइले हो, लक्ष्मी के बोलावे में आजोर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो, पंडित हवन करावा बड़ी देर भइले हो। प्रणाम दोस्तों।